कक्कू। ए! पेशाब पानी नइ जाय। वाह, नंदिया रह जाथे। आ, आ बाबू, आ, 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 कहीं नइ करों, चला। आ। आ ना जी, काली जा, जा, तोला दल्ली म भात खवाहूँ, चला। आ, आ। भैरा हे का जी? एती आ बे! कहाँ एकर बर पाथरा हरे? नी अमराय तेकर सेती का बे? हे! कब के पैदे हवे हमर बगीचा में मिरी बखरी में बे? पूरा मिरी मन के कोड़ा दे रहे हो। कइसे? एला कान पाट ला देव का रे? सांस सांस मा समाय, तोर जगह तो गीत वो, तोर जगह तो गीत। एक एक मोर माया के बंधना, छूटत गे प्रीत वो, छूटत गे प्रीत। का? तोर मीठी मीठी बोली ला। अच्छा। कइसे मैं भुलाओं रे संगी, आ जाबे। अच्छा, त तैं हमला खोजत हस जी। हाँ राधा, हाँ। मैं तोला खोजत हूँ जी। बता ना त। ते तो कहत होबे ना, ए कृष्णा मोर सन बहुत मया करथे, हाँ। मोला बहुत प्यार करथे, हाँ। कहिके सोचत होबे राधा। हाँ, कृष्णा। लेकिन सच बात तो ये हे राधा, ए प्यार व्यार कहत हो ना, हाँ। ते सब झूठा हे राधा, झूठा। गए भैंस पानी में, अब तोला कइसे लगही? ये ते का बोलत हवस कृष्णा? मोला कुछ समझ में नहीं आवत हवे कृष्णा। राधा, तुहर असन बड़े आदमी मन ला कइसे समझ में आही हमर असन गरीब के आवाज हा? सच बात तो ये हे राधा, तोर भैया हा हमरे बगीचा में जाके मोर बाबूजी ला बहुत मारपीट करे हे। यहाँ तक के छोटे से जमीन के लालच में आके जबरदस्ती ओला स्टाम्प पेपर में दस्तखत करा हे मोर बाबूजी ला। इही बदला चुकाए खातिर मैं तोर सन प्यार के नाटक करत रहे हूँ, नाटक। नहीं। टूरी सीट ले होगे। अब ते अइसे कर, एक कटोरी चटनी ल धर अउ नंदिया कर बइठ के चाट अब। कृष्णा, तैं भैया जी के सजा ला, तैं हा मोला काबर देवत हवस कृष्णा? राधा, एकर सिवाय दूसरा उपाय अउ मोर करा नइ रिहिस राधा, नइ रिहिस। वाह कृष्णा वाह, हमर ये दू दिन के मेलजोल में हमर मया अतिक बढ़ गे कि हम जान नइ सकेन हमर मया कब होही तेला कृष्णा। अब ते बोलथस मैं तोर से मया नइ करूं करके कृष्णा। त का होही मोर सपना के कृष्णा, जेला मैं तोर बर सजो के राखे हूं कृष्णा। पानी रे पिए, पियते भोर ले। पानी रे पिए, पियत भोर ले, दोस्तानी जान छूट, जियत भर ले गा मोला मोही डारे, मोला मोही डारे, राजा तोर बोली बचन मोला मोही डारे, मोला मोही डारे। राजा तोर बोली बचन मोला मोही डारे। ला, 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 ला। लेके जावत हवस कृष्णा, त ये राधा अब जी के का रहूं पगला। ओकर ले अच्छा कहीं भी जाके खुदकुशी कर लूं कृष्णा। राधा! नहीं राधा, हमर असन गरीब हा काकरो मया मा जंगल असन कटा जथन, फेर मया करे ला नइ छोड़न राधा। नइ छोड़न कृष्णा। ते तो जानथस ना, तोर भैया अउ मोर बाबूजी के बहुत बड़े झगरा चलत हे। मोला तो डर लगथे, ए झगरा में तोर भैया जी ह मोला मार दिही का। ते ह झगरा में मोला साथ देबे राधा। कृष्णा, मैं तोर कसम खा के बोलत हवं जी कि तोर हर सुख दुख में ये राधा सामने में आ जाहूं या। ठीक हे राधा। हाँ। राधा। हाँ। तोला जब भी मोर याद आही ना, अच्छा। ते मोबाइल में फोन कर लेबे। मैं तोर संग मिले आ जाहूं। कृष्णा, आपको भी मेरी याद आए तो आप मुझे कॉल कर देना, मैं तुरंत आ जाऊंगी जी। और कहाँ मिलेंगे? झलमला में। मंदिर में? हाँ। ठीक है राधा। ठीक है जी। बाय राधा। Bye. I love you Radha. I love you Krishna. हाँ, ओहा आलू ल खाय, अउ एहा बरी ल खाय, अउ मैं का मुनगा ल चुचरों। तोरे मया पिरित हा राधा कमजोर होगे ना। ए, अरे टाइम देखो, टाइम कितनी बज रही, उसको पहले यार। यहाँ नंगत अकन 1:30 होगे हे वो। फिर जल्दी चलो। परदेसी तू जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, अउ थोथना ल झन लुकाना, तुम याद रखना, कहीं भूले न जाना, परदेसी। दुरदेसी, ये विदेशी, ला ला ला, ना ना ना। ए, ये वाली गाना कहाँ सुना, कहाँ दिखाया? अरे बगीचे में देखे रे बाबा। अच्छा। अरे क्या लग रहा है तेरे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। हाँ, लेकिन कौन कौन थे? अरे एक लड़की थे रे बाबा, एक लड़का थे रे बाबा, अपिया झपिया ले रहे थे रे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। अच्छा जी, फिर मेरे को भी दिखाओ ना यार। दिखाऊं? हाँ। मेरे डारे नारे नारे नारा, अब मेरे चड्डी का नारा। या देख। वाह, कितना सुंदर, कितना प्यारा है ना। लेकिन बताओ सेक्रेटरी, ये मेरी ना रायपुर वाली सहेली है जी, बराबर। हाँ। मैं सीट ले हो गया हूँ अब। हाँ, तुही मन देख ले, ये रायपुर वाले ओकर सहेली ले देखो, ये दे, ये दे, दे, दे। एकरे सेती ठाकुर हर जापान गे रिहिस रेंगत। अउ वो भी काबर रेंगत गे रिहिस हे? मोर बर चश्मा ले बर। अउ उहाँ ले मोर बर चश्मा लेके ला हे, त वो भी डायरेक्ट पोंडा वाले हे। हाँ, ये झलमला बालोद धमतरी कुरुद तक के दिखथे। तेला मोला उल्लू बनात हे। ए राधा। हाँ। ए फोटो ल मैं ठाकुर कर भेजों। मैं तोर पाँव परत हँव मोर नानचुन भैया। ये वीडियो ला मोर भैया जी कर मत भेजबे गा। मोला का कहे राधा? नानचुन भैया तो बोलेंव का गा। नानचुन भैया कहिके मोर हाइट ला अउ बढ़ा डरे। त बढ़ा सुनीता। राधा, मोर हाइट के बारे में तोला का बताओं राधा। कइसे होगे गा? एसो के पानी गिराई में इतना खातू मारेंव, इतना खातू मारेंव। हाँ। डीएपी मारेंव, यूरिया मारेंव, राखड़ मारेंव, पोटास मारेंव। अच्छा। एबिस कंपनी ले एक टिप्पर कुकरी लेड़ी मारेंव। हाँ। जे दिन मारेंव, उ दिन जब झक्कर करिस, जब झक्कर करिस, सफ्फो खातू बोहा गे। उ दिन ले मैं घोटरहा हो गेंव। राधा। हाँ गा। एक भाई के नाते मैं तोला एक बात कहूँ त मोर बात ला मानबे राधा? बिल्कुल मानहूँ, बता ना गा। राधा, हाँ। ए सिवनी में अतिक अकन बइठे हे, तेमे तोला एको झन इहाँ के पसंद नइ आइस वो, जेमे वो सेरी चराथे तेला मोहा हस। हाँ, अउ सेरी चराय, चाहे वो गरवा चराय गा, मोला बस वो लड़का चाहिए, हाँ। बस अब ठाकुर तो गयो। मतलब तोला उहिच लड़का चाहिए? हाँ। कहीं वो लड़का ला ते आधा रास्ता में ते धोखा तो नहीं दे दे? जीवन भर साथ निभाहूँ भैया। जीवन भर साथ निभाबे ना? हाँ गा। लेकिन राधा, ए मया प्रेम के बात ला ये तोर भैया नहीं जाने राधा। वो तो जानबे नहीं करही गा। मानबे नहीं करे। अगर ये मया प्रेम के बात ला जान डारही हो तो बीच नंदिया में देवता चघ जाही। हाँ। लेकिन मोर रहत ले चिंता मत कर राधा। अरे का होइस मोर हाइट कम हे ते, लेकिन मोर जबान कम नहीं हे। चल मोर साथ। चल ता। ठाकुर। आगे सिकटी। आगेन जी। लेकिन अतिक देरी से आए कारण का सिकटी? अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे? एक तो राधा बड़ दिन में आइसे। का होगे अब बगीचा में। का होगे गा तुम्हें? हाँ। नहीं बताओं, नहीं बताओं, नहीं बताओं, नहीं बताओं। ते इकर खड़े रह ना, नहीं बताओं, नहीं बताओं, नहीं बताओं। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइसे। हाँ। अब बगीचा में घूमत घूमत। हाँ। मैं कथों तो भूत धर लिस का तुम्हें? हाँ। मोला मटिया चपकत हे। नहीं बताओं, नहीं बताओं। चला ये करा। काबर एक तो दुनिया में कोई पूछइया नहीं हे, अपन अपन के सब देखइया हे। ते अइसे कर, ओकरा अंडा वाले हे, जा अंडा खात रहे जा। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइसे। हाँ। ए तो जबान ला का होथे रे? हैंड मारत हे। हे प्रभु, हे गजानन, आ मोर ऊपर चढ़ जा। जब मैं नी बताओं कहत हों त मोला कोच के ऊपर हुदरे ऊपर हुदरत हस वो। अब मैं कोचकहूँ तब जानो मानो मोला कोढ़िया बइला समझे, कोच के ऊपर हुदरे ऊपर, कोच के ऊपर हुदरे ऊपर हुदरत हे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइसे। हाँ। अब बगीचा में घूमत घूमत थक गे। अच्छा। अउ चरोटा सइयां म खुसर के सूत गे। तो एकर बारे में मोर बहिनी राधा बताही। हाँ ठाकुर। ठीक हे सिकटी, मैं राधा ल पूछथों मैं। हाँ भैया, मैं आ गई जी। आगेस मोर बहिनी। हाँ भैया। तो तहीं बता राधा। हाँ। हमर बगीचा तोला कइसे लगिस? बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत हे भैया। काबर के मैं बगीचा ला चारों डहर ले गेंदा गुलाब के फूल मा सुंदर सजा के रखे हों राधा। हाँ भैया। हर समय में कोयली कूकी मारत रथे। हाँ। भौंरा घलो गुंजन करत रथे। हाँ भैया। ए राधा, जा ते महल में आराम कर। लेकिन आप लोग कहाँ जा रहे हो जी? मैं हा सिकटी के संग मा बगीचा घूमे जात हों। फिर कितने समय आ जाओगे भैया? अरे जब तक मोर मन ह नी बहलही मोर बहिनी, मैं बगीचा से वापस नहीं आ सकूं। लेकिन जल्दी आ जाना भैया। हाँ। मैं आप लोगों का इंतजार करूंगी। ठीक हे मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। अरे ओ सिकटी। हाँ ठाकुर। चल बगीचा घूमे जाबो। चल ठाकुर। चल सिकटी। चल सिकटी। तेरे कहाँ के डोकरा, अभी कोई एकर कान ला ऐंठतेंव ना, अकमुंदा भागतिस बतात हों। ते कहाँ जात हस जी? मोर बगीचा जात हों जी। तोर बगीचा जात हस? हाँ। कते तोर बगीचा हे? अरे तो मोर बगीचा हे बेटा। हे! अरे ठाकुर कथे मोर बगीचा हे, ते कथस मोर बगीचा हे। तो मैं काकर बात ला पतियाओं कि ये बगीचा काकर हे? ओ जी सुट्टल कथस बेटा। हाँ। जब ले मोर बगीचा ल देखे, तब ले नियत गड़िया दे। अच्छा। ये तो मोर बगीचा हे जी। ये तोर बगीचा हे ना? हाँ। अब इही बगीचा के कारण तुम्हर झगड़ा लड़ाई चलत हे। अब ते आहस एक झन, अब हम आहन दू झन। अगर झगड़ा होबो त हम तो तोला दूनों कोई मुरकेट डारबो। त कइसे करबो जी? तेकर ले मैं अइसे करथों, हाँ। हमर धान ह लुआ गे हे, मैं जात हों बनिहार खोजे बर, अउ ते निपट ठाकुर संग। अरे त मोर बगीचा म जाबे, मोला कोन का करही? मैं जात हों मोर बगीचा। ए दौलताम, तैं कितना नीला झटिला बेशरम हस दौलताम। कोड़ा कोड़ा मार खाए के बावजूद नहीं सुधरेस। बगीचा में अउ जले हस। ए, ये मोर बगीचा हे, तोर बाप के जागीर नो हे, समझे? ए दौलताम, अपन जबान ला लगाम दे, इज्जत से बात कर। शेर के सामने में अगर कुकुर जाके भूंके, तो बेमौत मरथे। अउ तैं ये भी नहीं जानत हस कि खैरात के डसल अउ ठाकुर के मारल कभू नहीं मांगे पानी, मर जाथे। जरा याद करके देख। तहूँ याद कर ठाकुर, अरे रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाए पर वचन न जाई। अइसे मत हो जा दौलताराम कि जिंदगी भर तोर पछताना पड़ जाए। वाह ठाकुर वाह, ते तो अइसे सोचत होबे, ये दौलतराम ला मैं स्टाम्प में अंगूठा चपका डरेंव त एकर जगह मोर हो जाही कहिके सोचत होबे ते। लेकिन नहीं ठाकुर, अरे मोर जियत जियत तो ये धरती तो का, तोला में से कदम रखन नहीं देंव। अउ तैं नहीं जानस का, अरे कुकुर ला एक बार मार के निकालबे ना, तो दोबारा काकरो अंगना में नहीं जाए। लेकिन तोर जैसन कुकुर तो काकरो पदरी चाटे बर नहीं छोड़े। अरे तोर जैसन कुकुर ऊपर मैं तो थूकथों, आ थू। दौलतराम! चिल्ला मत। सटाक भर के दौलतराम, जबान साले आसमान के लथस, मोर जैसे ठाकुर में थूकथस। ओ दिन तो मैं तोला छोड़ दे हंव दौलतराम, लेकिन ए बखत ना। मोर बाबूजी ला मारने वाला। अबे दौलतराम के नादान टूरा, आए हव ते दौड़ के, लेकिन उल्लू हव ते काट के। अरे के कुकुर, होएन घर के घाट के। वैसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों टूरा, जब गीदड़ के मौत आथे ना, जंगल छोड़ के गांव भागथे। अउ जब तोर मौत सीधा चले हस, अच्छा तो इही होइस, ए शिकारी शिकार के पास जाए जरूरत नहीं पड़े। शिकार खुद चल के चले हस। ठाकुर, ना गोलियों के बौछार से, ना तलवार के धार से, ना ये कृष्ण डरही तोर पायल के झंकार से। पायल के झंकार से याद कर तोर पूर्वज मन ला, ताकि ओकर पास में तुमन तो जाए बा बहुत आसान हो जाए। ठाकुर सतवंत सिंह, बहुत तड़पा हस ना ये मासूम मन ला, बहुत घमंड करे हस तेहा अपन धन दौलत के, लेकिन एक बात कान खुल के सुन ले, याद कर ले तोर लाडली बहिन राधा के, ताकि इही समय में तोर काम आ जाही। अरे मोर बहिनी राधा के कोन क्या बिगाड़ही? बिगाड़हूं तो मैं तोरे हराम। तंदुरुस्ती का रक्षा करता है लाइफबॉय। राधा, तैं का कर दे बीच में आके बाधा? त तोर भैया सन खान हमन केवट कांदा। तहीं बता राधा, ए टूरा ह तोर रिश्ता नाता में का लगथे? के एकर जान ल तैं बचाए जात हस? भैया, ए मोर आशिक हरे, मैं एला। बोल वो, बोल वो, डरा मत, मैं खड़े हूँ, हकन के बोल। प्यार करथों भैया। खामोश! ए मोर दुश्मन के औलाद हरे राधा, एकर मोर बीच में एक जमीन आसमान के अंतर हे। रेलगाड़ी के पटरी समान हवय, जे संग में चल सकथे, लेकिन आपस में मिल नहीं सके। तैं पढ़े जरूर हस राधा, लेकिन अभी तक तैं गढ़े नहीं हस। अरे प्यार करना तो हर कोई चाहथे, आंख मिलाथे कोई कोई। अरे दिल लगाना तो हर कोई चाहथे, मगर साथ निभाथे कोई कोई। अउ वइसे टूरा जवानी दीवानी मस्ताना होगे मोर बहिनी, वो तो प्यार में, लेकिन तहूं प्यार में इतना अंधी मत बन राधा। अरे समय अभी भी हे मोर बहिनी, एला सपना समझ के, एक घरबुदिया समझ के, हमेशा हमेशा के लिए भुला जा ना मोर बहिनी। भैया, मैं एला दिल दे डारे हूँ, त मैं एला कैसे भुला जाऊँ? मतिच मान वो, मतिच मान वो, काली हमर भारा डोहारे बर आबे वो। वाह राधा वाह, मोर परवरिश के आज मोर बहुत बड़ा अच्छा नवला मोर बहिनी। अरे बड़े भैया होके भी तोर बाप की तरह पढ़ाए लिखाए, प्यार दुलार देंव, यहाँ तक कि सारी संपत्ति तोर नाम कर देंव, तोर बर कम होगे, अरे टूरा के ब्याह ज्यादा होगे। ये खुद गरीब हे मोर बहिनी, अपन जिंदगी ला जब नहीं चला सकत हे, तोर परवरिश ला कैसे करही? अरे मैं कथों एला भुला जा, भुला जा, भुला जा। भैया, मैं छोटी सी बच्ची नहीं हूँ भैया, जो आपकी हर बात मान लूंगी। अरे बहुत, बहुत कठिन होथे। आज तक मैं फूल ला बाग में खिलत देखे हूँ, बालू के ढेर पर नहीं। का सिवनी के तैं मेला घूमे ल नहीं आए राधा, मान मर्यादा ल बेच के खा गेस। इही बात अगर मोर पहली से मालूम होतिस, तो कब के पहले मैं तोर गरदन दबोच के मार देतेंव। भैया। अभी भी कुछ बिगड़े नहीं है भैया, अगर है दम तो चला दो सीधा चाकू भैया। चला दो, चला दो, एक के चाकू में तीनों के तीनों भोंगा जाएगा। ठाकुर, महूं तोर घर में बचपन से पले बढ़े हंव, तोर घर के नमक खाहंव, तोर नमक मोर शरीर, पोटा मोटा करेजा म सफ्फा म भिनत हे। अउ टूरा ल देखथों बने काम बुता म लग गे हे, मुड़ी ढांकत हे। टूरा ल देखथों बने गोल चेहरा के बिजलू मछरी कस। टूरी ल बने देखथों बने सक सक ले पंडरी सरांगी कस। फेर सरांगी कच्चा म ठसा नी परे, भूंजी म बने ठसा परथे। 50 रुपया के तीन भाग ले ले, अउ हकन के डार दे चिरपोटी बंगाला अउ धनिया, अउ कटोरी म निकाल सरांगी भूंजी के सवाद, अउ ए पार मड़ा दे गोवा के पौवा। तहन देख भूंजी के सवाद। मोरो कहना ल मान ले, इकर मन के बर भी। वो हर गिरगिट के अंदर रंग बदलने वाला, बिना पेंदा के मुड़वा लोटा, नमक तो ते मोर खाथस हरामखोर, अउ तरफदारी करने के करथस। तो नमक सिट्ठा लग गे मोला, ओतिक दिन ले बने लगत रहिसे। अब चाटथों त मोला अमसुरहा घलो नी लगे। जब टूरी उकर घर में जाके खुसरही, तोर नाक ला कटाबे, अउ एक झउहा गोबर ला तोर नाक में रखबे, वो नाली कर बैठ के टुकुर टुकुर देखबे। इला कहे ठाकुर, अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। ओम नमः शिवाय। मैं जात हूँ शिवलिंग में पानी रितोय बर, अब अगरबत्ती जलाय अब। ए सारी कहानी के जड़ फसाद ए दौलतराम हवय। अच्छा। जेन ह अपन टूरा कृष्णा ला अच्छा शिक्षा नहीं दिस, जेकर टूरा मोर घर के इज्जत में डाका डाल के रख दिस। अरे शाखा काटे में कोई मजा नहीं सिकटी। हाँ। तेकर ले जड़ रूपी दौलतराम ला हमेशा के लिए खत्म करूं साले। राधा! राधा! भैया। राधा! ए मैं का कर देंव मोर बहिनी? ये का होगे मोर भैया? काश तोर प्यार ला मैं समझ पातेंव राधा। भैया। मोर से अनर्थ काम नहीं होतिस राधा। इस मोर मैं तो समझत रहेंव प्यार एक अंधा होथे कहिके। हाँ भैया। लेकिन नहीं राधा, राधा अउ कृष्ण के प्यार तो अजर अमर हे मोर बहिनी। अमर हे मोर भैया। आज सचमुच में अपन सही मंजिल चुने हस राधा। हाँ भैया। कृष्णा, समय तो बहुत कम हवय। ए राधा तो तोर प्यार के एक अमानत हरे कृष्णा। एला हमेशा, हमेशा के लिए बचा ले कृष्णा। कुछ नहीं मोर बहिनी, कुछ नहीं होवय। हाँ राधा, तोला कछु नहीं मोर बहिनी, कछु नहीं होवय। कइसे लगत हे राधा? अब्बड़ पिरात हवे गा। नंगतेच पिरात हे। हाँ गा। ए कृष्णा। का होगे सेक्रेटरी भैया? अइसे में तेकर हालत ह बिगड़ते जात हे। एला सीधा गोदी में उठा अउ सीधा ते बालोद के भट्टी डहर निकल तो। नहीं, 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 भट्टी डहर नहीं, हॉस्पिटल डहर निकल तो। सेक्रेटरी भैया, ओए। जल्दी से अस्पताल में आ जाना जी। ते चिंता मत कर बहिनी, तोर बर टिफिन डब्बा में बासी अउ आमा चटनी धर के आत हूँ। राधा, राधा, राधा। अब होगे टूरी आधा। अरे नी माने ते काकरो कहनी ला, अब भोंग रे अपने बहनी ला। तेरे कहाँ के कम बुद्धि, खतरनाक तरमरहा गोबर गुंडा। धारी डारेस कांदा ला, धारी डारेस कांदा ला, ठाकुर तोर बहनी, अउ धन के चक्कर मारे। देख ठेंग वाला यार। ए समय शिक्षा उपदेश दे समय नहीं हे सेक्रेटरी। ता कैसे करे म बनही? ते रुपया धर, अस्पताल में पता लगा के मोर बहिनी के हालत अभी कैसे हवे। ता कतिक निकालों? यहू कोई पूछे के बात हे सेक्रेटरी? ता पैसा तोरे दादा। अरे भाई, मोर बहिनी के जान जब खतरा में हवय, अउ तै मोरे से सवाल में सवाल करे जावत हस, तोर से जितना बन सकथे उतना रुपया धर अउ जल्दी जात रह। ठीक है। वाह ठाकुर वाह, अच्छा नाम कमाएस न ते। अरे भाई हो तो तोर जैसन, अरे तोर जैसन ठाकुर ला तो चुल्लू भर पानी में बुड़ के मर जाना चाहिए। बड़ा धन के घमंड रहिस रे तोला। कहाँ गिस तोर धन दौलत अउ कहाँ गिस तोर महल अटारी? अरे धन तो एक ओरछा के छइहां होथे ठाकुर, काली काकरो कर रहिस, आज तोर कर हे अउ काली काकरो कर हो जाही। अरे असली धन तो तोर बहिनी रहिस हे, तेला तो चाकू मार के घायल कर डरे। वो दिन का बोले हस ठाकुर, मोला सुरता कर, जे कपड़ा ला मैं पहिनथों, ते कपड़ा ला तोर नौकर चाकर मन पहिनथे। ए बात ला मैं जरूर कहे हंव दौलतराम। जे खाना ला मैं खाथों, ते खाना ला तोर कुकुर खाथे कहिके। यहू बात ला मैं बगीचा के अंदर में कहे रहे हंव। अब तो तोर बहिनी मोर घर में बहू बन के आगे ठाकुर, ते तो मोर रिश्तेदार हो गे, सगा बन गे। अरे दौलतराम, ए बात ला तो ते हा बहुत ही अच्छा ढंग से जानथस दौलतराम। जब ते मोर घर में पहुना बन के आबे, अउ वही कुकुर कोटना में दोहूं, तब तोला कइसे लगही? अरे तोला तो बोली बोले के तमीज नहीं हे। अरे उचित अउ अनुचित के फर्क नहीं हे। अरे ऐसे बोली बोलिए, कोई कहे ना चुप, ऐसे जगह बैठे ठाकुर, कोई कहे ना उठ। अरे बगीचा में तोला अपन बच्चा, अपन औलाद समझ के समझाएंव, लेकिन तैं मोर बात ला नहीं माने। तैं कहाँ मानते? तैं तो धन के मारे अंधा हो गे ना, अंधा। एक गरीब के चिरा चिरा कपड़ा देखेस, ये गरीब के तन ला देखे, लेकिन ये गरीब के मन ला नहीं देखेस ठाकुर। अरे हम तो अइसन गरीब हन, अरे कोनो ला बिपत पड़थे ना तो एक निवाला भोजन ला बांट के खाथन, परोस के खाथन, लेकिन तुम्हर जइसे धनवान आदमी मन तो काकरो चीज ऊपर नियत लगाए बर नहीं छोड़ो। अरे तहीं बता, हमर असन गरीब मन कोनो गोटी माटी ला खाथन का? तुम्हर जइसे धनवान आदमी, लखपति आदमी मन सोना चांदी रुपया पइसा ला खाथो का? ठाकुर, कोई इंसान ला अपन से कमजोर कभी मत समझना। अरे धन से बने ना धनवान, ना बने महल अटारी। अरे हम तो ये गरीब मन अपन इज्जत ला संवार के राखे हन ठाकुर, इही हमर गरीब मन के चिन्हारी। अरे मोला तीन वचन सिखात रहे, आज ये गरीब के तीन वचन सीख ले, तोर भविष्य में तोर काम आ जाही। अरे मुख से निकले हुए जबान और तीर से निकले हुए कमान और साधु को दिए हुए दान कभू वापस नहीं आए ठाकुर। इंसान ला अपन हद में रहना चाहिए, इंसान ला कभू समय के आगू आगू नहीं भागना चाहिए। अरे समय तो अच्छा अच्छा के तकदीर बदल देथे। आज अपन आप ला झांक के देख, कतना धनवान रहे, लेकिन ते तो भिखारी से गए गुजरे हो गे ठाकुर। अरे ये युग कर्म प्रधान युग आय, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तो तस फल चाखा। ठाकुर, ये कलयुग में जइसने कर्म करबे ना, इंसान ला वोसने फल मिलथे। अरे पेड़ लगाए भमूर के, आम कहाँ ले पावे? अरे बड़े जन तो गड्ढा खंदे रहे ठाकुर, उही गड्ढा म ते जाबे। हमर दोनों झन के झगरा के जड़ के फसाद ए बगीचा हरे ना? हाँ दौलतराम, हाँ। ओतेक दिन ते मोला झगरा लड़ के मांगत रहे, आज मैं अपन बहू बेटा ऊपर तो अइसन बगीचा ला कहियो निछावर करथों। चल बोल, कौन से जगह में दस्तखत करना है, चल बता। नहीं दौलतराम, नहीं, मोर बेइज्जती ज्यादा मत कर दौलतराम। मैं तो आज हार गेंव, आप जीत गे दौलतराम। वाह दौलतराम वाह, आप कतना बड़ा धन्य हो दौलतराम। आप तो सचमुच में एक महान हो, ज्ञानी हो, महात्मा हो। मैं तो धन के अहंकार में अतना चकनाचूर हो गे रहेंव कि मैं इंसानियत के नाते तक ला मैं भुला गे हूँ और मैं यहाँ तक भी नहीं समझ सकेंव कि आपके पास में आदर, मान सम्मान, इज्जत, ईमान के धन हवय कहिके। और ना जाने मैं आपके ऊपर में कतना अत्याचारी करे हूँ दौलतराम। दौलतराम, आप तो मोर पिता के समान हो, मैं तो आपके बेटा के बतौर हूँ, नादान हूँ, अज्ञानी हूँ। अरे जाने अनजाने में मैं जो भी गलती करे दौलतराम, एक नादान बेटा समझ के मोला क्षमा कर दे, माफ कर दे दौलतराम। हाँ दौलतराम। नहीं। माफ कर दे। ये ते का करत हस? वइसे तो रिश्ता में ते मोर भांचा हो गेस, और हम छत्तीसगढ़िया मन अपन भांची भांचा ला गंगा गोदावरी के उपाधि देथन। अरे पूजा करो बार बार, तीरथ करो हजार। आज मोला ज्ञान के उपदेश दे के मोला बचपन से लेके जिंदगी भर के धन ला देत रहे दौलतराम। और दिल में दया धर्म नहीं है ना, तो सब कुछ है बेकार। चल दौलतराम। बिन तैं रद्दा के चिन्हारी, जिंदगी तोर मन के। कर ले तैं रद्दा के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहे। बिन तैं रद्दा के चिन्हारी, जिंदगी तोर मन के नोहे। कर ले तैं रद्दा के चिन्हारी, ये जिंदगी तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के झन करबे तैं अभिमानी, ए जिनगी तोर मन। करबे तैं।